नबीना मुहम्मद वाला आलिही व अस्हाबिही अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। खैरात फी सबीलिल्लाह जे मौके ते अल्लाह ताला रमज़ानुल मुबारक जे भलारे महीने में इफ्तारी जे लाए सोहणे प्रोग्राम में अचण जी सआदत नसीब फरमाया। अल्लाह ताला खां दुआ तो कयां, अल्लाह ताला हिन रमज़ान जूं तव्हां असां सभिनी खे सभई भलायूं नसीब फरमाए। इमामुल अंबिया साईं जन फरमायो, महीनो रमज़ान जो अव्वल हा रहमतुन, पहिरियों ॾहो उन जी रहमत, ॿियो ॾहो मग़फ़िरत, टियों ॾहो जहन्नम जे बाहि खां आज़ादीअ जो आहे। थोरो हे ॿ ॻाल्हियूं करे वठां मां, थोरो तवज्जो सां। पहिरियों रहमत जो ॾहो, ॿियो मग़फ़िरत जो ॾहो, टियों जहन्नम खां बचण जो ॾहो। पाण ई अल्लाह से करे थींदो। पर भिटाई रहमतुल्लाह अलैह जो हिकिड़ो शेर आहे, आम मशहूर बोल है, मां सम्झां थो मतां हिते बि किन खे उहे बोल ईंदा हुजनि। भिटाई रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त पाण ई ईंद में हो त कुझु हाँ ओहो साईं ॿुधायो, चए थो पाण ई ईंद में हो त कुझु आऊं बि अॻ भरी थियां। अल्लाह जे रसूल फरमायो त रमज़ान बख़्शिश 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 वा कंहिंजे लाइ जेको घुरे त सही न, अल्लाह मूंखे माफ़ कर, चवे त सही न, चवे ई न त पोइ भिटाईअ जे शेर जे बि ख़िलाफ़ थी वियो। भिटाई बि चए थो त पाण ई ईंदमि हो त कुझु आऊं बि अॻ भरी थियां, कुझु मां चवां त सही न, पोइ होॾो त अल्लाह जी रहमत मूंखे भाकुर में झलण जे लाइ तयारु आहे। अल्लाह जे रसूल फरमायो त जेकॾहिं रब थोरो सही जंहिंखे जाते जाइ मिले उहो उते वेहिजी वञे, जे ॻाल्हाइण जी ज़रूरत न पए। सच पुछो, हदीसुनि में ईंदो आहे, मफ़हूम बि आहे, दोस्त खे परचाइणु ॾुखियो, माइट खे परचाइणु ॾुखियो, संगत दोस्त खे परचाइणु, पर एतिरे ताईं जो मुड़ुस परचाइणु ज़ाल खे ॾुखियो, ज़ाल परचाइणु मुड़ुस खे ॾुखी, अल्लाह परचाइणु सभिनी खां सवलो, अल्लाह परचाइणु सभिनी खां सवलो। ॿ टे ॼणा गॾिजी करे चवंदो बामड़े सिफारिश कयो मिले कुझु बचा थिए परचाइणु, पोइ बि दोस्त चवंदो ना बा भरल हाणे आया आहियो, बाक़ी मुंहिंजी दिलि कुझु कोन्हे, हा न, खोड़ ईअं रखी वेंदा आहिनि दिलि में। अल्लाह परचाइणु सभिनी खां सवलो, सभिनी खां सवलो, सभिनी खां सवलो। कीअं कीअं हिकिड़े अबे जी औलाद आहे, ॿ टे पुट आहिनि, को चवंदा हूं पाण सिंधीअ में फर्मा बरदार, को चवंदा हूं छोरो बेफ़रमान थी पियो, हा न। इहो फर्मा बरदार ऐं बेफ़रमान बि पाण कोई नथो कंहिंसां करे सघे, इहो बि रब जी मर्ज़ी आहे। हो जे चवंदा आहिनि न त अल्लाह अल्लाह जे मर्ज़ी पवेसि त कंहिं सिख जे बचे खे, सिख जे घर में ॼायल पुट खे मुसलमाननि जो वली कामिल बणाए, त इहो अल्लाह पैदा सिख जे घर में कई, अॻिते हली करे रंग उन खे लाथई त मौलाना अहमद अली लाहौरी जहिड़ी शख़्सियत पैदा थी पई। हज़रत मौलाना अहमद अली लाहौरी रहमतुल्लाह अलैह, जंहिंजे ॾिसण सां गैर मुस्लिम जल्दी कलमो पढ़ी मुस्लमान थींदा, एॾो उन में असर रखियो। हज़रत अमरोटी रहमतुल्लाह अलैह ॿुधो था न, उन्हनि सां उहा कड़ी हुई। हज़रत अमरोटी ताज महमूद अमरोटी रहमतुल्लाह अलैह बि जेकॾहिं हीअं कंहिं चिताए कंहिं ॾिसंदा त फौरन अॻियो कंधु वाणियो हेठि कंदो, न त हिक ॿिए खे वाणे चवंदा त ॾिसंदव बुज़ुर्ग ॾे त मुस्लमान थी वेंदो। इहे शयूं अल्लाह जे तरफ़ां कंहिं में रखियल आहिनि। जे मर्ज़ी पवेसि त सिख जे पुट खे वक़्त जो जुनेद वलियो बणाए, जंहिंखे मौलाना उबैदुल्लाह सिंधीअ जे नाले सां दुनिया यादि करे थी। मौलाना उबैदुल्लाह सिंधी
पैदाश त उनजी सिख जे घर में थी आहे, पर अल्लाह ताला उनखे मक़ाम एॾो वॾो ॾिनो आहे। वरी मर्ज़ी पवेसि त कंहिं आलिम जो, कंहिं बुज़ुर्ग जो, कंहिं कारीअ जो पुट सॼे इलाइक़े में पहिरियों नंबर बदमाश लिखियो वञे, मर्ज़ी पवे। रंग अल्लाह जे हथ में आहे, जंहिंखे रंग लाए त सिख जे पुट खे वक़्त जो वली बणाए, न लाए त कंहिं बुज़ुर्गनि जा, कंहिं वॾनि सुहिणनि घराणनि जा ॿार दरबदर करे छॾे, उनजी मर्ज़ी आहे। पर ॿियो त परे रहियो, पर तमामु क़ुरान जो वाक़ियो थो ॿुधायां। हज़रत नूह अलैहिस्सलाम जी उमिरि मुबारक तमामु वॾी आहे। किताबनि में ईंदो आहे त 950 साल छड़ो तबलीग कई आहे। महबूब मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे औलाद जी, औलाद न उम्मत जी उमिरि मुबारक वध में 100 साल ते को पहुतो, तॾहिं बि चवंदा त 100 साल न त 50 60 70 ताईं 80 ताईं अची बीठासीं। साईं जन जी उम्मत जी उमिरि इहा। हज़रत नूह अलैहिस्सलाम जन जी पंहिंजी उमिरि छड़ो तबलीग जेकी कयूं उहा किताबनि में हूंदी आहे त 950 साल 900 साल 950 साल तबलीग कयूं। वक़्त जो नबी त ॿियो छा, नबी मखलूक में जेकी उन वक़्त मखलूक हूंदी आहे, नबी सभिनी खां आला अफ़ज़ल उत्तम हूंदो आहे। अल्लाह उहो नबी कंदो आहे जेको सभिनी खां आला हुजे हर पासे। पर हज़रत नूह अलैहिस्सलाम जो पुट उहो मुस्लमान न थियो, पाण नबी पुट मुस्लमान न थियो। भला हे त ॿुधो अथव त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो अबो उहो मुस्लमान कोन हो, उहो वरी बुत ठाहींदो बुत। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम नंढो पुट हुयो, हज़रत इब्राहिम खे ॾींदो त वञी विकिणी आहे बाज़ार में। ऐं ईअं किताबनि में लिखियो आहे त पीउ जो नालो आज़र हो, क़ुर पाक ॾसियो आहे आज़र हो। ऐं आज़र जा बुत ठहियल हथ जा सॼे इलाइक़े में मशहूरु हूंदा। पोइ चवंदा त भाउ असांजो बुत वरितो वञो, पोइ कहिड़ो जी आज़र जो मिली वञे त उहो भलो। आज़र हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो पीउ, पाण बुतनि जो माहिर पुट थियो, उन्हनि बुतनि जे ख़िलाफ़ पाण में हिक ॿिए सां बहस थियो त हो चए त बाबा इहो कीअं तूं हथ सां ठाहे वरी उनजी पूॼा कीअं थो करीं, ईअं न कर। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम मर्ज़ी अथसि, इब्राहिम अलैहिस्सलाम खे अल्लाह नुबूअत जो ताज ॾिनो। इब्राहिम अलैहिस्सलाम जे औलाद मां समी नबी हेठि हलिया आया। तव्हां त इमामुल अंबिया साईं जन जा, जंहिंजा तव्हां ई असां उम्मती आहियूं, साईं जन बि उन ख़ानदान सां, हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जे ख़ानदान सां। लेकिन अबो मुसलमान न थियो। नूह अलैहिस्सलाम वक़्त जो नबी, लेकिन पुट मुसलमान न थियो। लूत अलैहिस्सलाम वक़्त जो नबी, ज़ाल मुसलमान न थी। नूह अलैहिस्सलाम वक़्त जो नबी, पुट बि मुसलमान न थियो त ज़ाल बि मुसलमान न थी। मर्ज़ीअ जो मालिक आहे, कंहिं मिसकीन खे इस्लाम वारी चादर वेढ़ाए करे जन्नत जो हक़दार बणाए, उनजी मर्ज़ी आहे। क़ुरान बयान कयो आहे, क़ुरान पाक में बयानात हज़रत नूह अलैहिस्सलाम। हाय हाय ॻाल्हियुनि तो ॻाल्हियूं, टाइम बि मां सिजरे ॾिसां थो थोरो आहे, ख़ैरात ते बि ॻाल्हाइणो हो। मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे, भाउ ग़ुलाम नबी साहब पंहिंजे अबे जी ख़ैरात अहिड़े सुहिणे नमूने सां मल्हाइण जी कोशिशि कई आहे। उहो मरहूम बि मूंसां प्यारो कंदो हुयो ॾाढो। बहरहाल मां जो आहियां जो फुल पुटो हुयो, मुंहिंजा वॾा ज़रूरु हुयो वॾा मूं ते शफ़क़त जो हथु रखंदा। अलाह करे त इन्हनि जो हथु हमेशह मूं ते हुजे। बहरहाल मां ॿुधायां पिया त नूह अलैहिस्सलाम पंहिंजे पुट खे सम्झायो, पुट न सम्झो। तव्हां त इहो वाक़ियो तमामु वॾो क़ुर पाक में बयानु थियलु आहे 12 सिपारे में। अल्लाह ताला खां नूह अलैहिस्सलाम दुआ घुरी त रब मां हिननि में हेतिरी उमिरि, हेॾी उमिरि हिननि खे तबलीग कई आहे, हिननि जो सुधरण जी आहे ई कोन, नियत ई कोन। अल्लाह साईं चयोसि पोइ तुंहिंजी छा थी दिलि चए? चयोमांसि रब मुंहिंजी दिलि घुरे थी त इन्हनि सभिनी खे हाणे तबाह कर, बसि इहे इन्हनि खे तबाह। हलो तबाह। इहो नूह अलैहिस्सलाम नबी, थोरो तवजो कजो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं महबूब मोहम्मद करीम जा तव्हां असां उम्मती आहियूं, उन सां ईअं फरमायो त ज़मीन ते अल्लाह ताला इंसाननि जे हिदायत जे लाइ, सम्झाइण जे लाइ वक़्त जा नबी मोकिलिया। उन्हनि जो तादाद ज़मीन ते 1,24,000 आहे। तमो भाई 1,24,000 ओ इमामुल अंबिया साईं जन ताईं नुबूअत जो आदम अलैहिस्सलाम खां वठी शुरूआत थी, विच में नबियनि जो तादाद आहे 1,24,000। हाणे हिकिड़ी वॾी ॻाल्हि मां ॿुधायां थो, तव्हांजो तवजो हुजे त साईं तव्हां इशारा न कयो, जंहिंखे जाते अचे वेहिजी वञे। हा मानी खाइण महिल खणी पोइ मूंखे पाण सां विहारजो, बाक़ी ॿुधण जे लाइ थोरो तवजो। नबी साईं फरमायो त नबियनि जो तादाद, हज़रत आदम अलैहिस्सलाम ॿुधो अथव, नूह अलैहिस्सलाम ॿुधो अथव, इहे सभु नबी सुवाणा।
इन्हनि जो तादाद ज़मीन जे तख्ते ते 1,24,000। महबूबन करीमन फरमायो त हिकिड़ी हिकिड़ी गिफ्ट अल्लाह हर नबीअ खे गिफ्ट हिकिड़ी हिकिड़ी ॾिनी। गिफ्ट छा चवंदा बाबा? तोहफ़ो। सभिनी नबियनि खे हिकु हिकु हीअं जो तोहफ़नि जो थहो खणी अल्लाह साईं तक़सीम कयो। हे आदम अलैहिस्सलाम खे, हे नूह अलैहिस्सलाम खे, इब्राहिम अलैहिस्सलाम खे, मूसा अलैहिस्सलाम खे, ईसा अलैहिस्सलाम खे, शीस अलैहिस्सलाम खे, हारून अलैहिस्सलाम खे, लूत अलैहिस्सलाम खे, हिज़कील अलैहिस्सलाम खे, जेके नबियनि सारा सभिनी खे हिकु हिकु गिफ्ट। उहा गिफ्ट छा हुई? गिफ्ट हुई मक़बूल दुआ। हिकिड़ी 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 मक़बूल दुआ हर नबीअ खे अल्लाह ॾेई करे चओ त हाणे हीअ तव्हां वटि गिफ्ट आहे, इहा मक़बूल दुआ अथव। जेड़ी महिल चवंदव ओ हीअ दुआ, जेड़ी महिल चवंदव जीअं चवंदव मां अल्लाह उहो ई करे छॾींदुमि। तंहिंजे करे हीअ संभाले रखिजो, हीअ कम जी अथव, कम जी अथव सभिनी नबियनि खे। महबूबन करीमन फरमायो त उहा गिफ्ट दुआ मक़बूल मूंखे बि मिली आहे, मां बि महफ़ूज़ कई आहे। पोइ मुंहिंजे साईं जन फरमायो त ॿिया जेके नबी सुवारा उन्हनि पंहिंजे उमिरि ज़िंदगीअ में दुनिया में उहा दुआ घुरी छॾी, उहा मक़बूल दुआ घुरी छॾियऊं। साईं जन फरमायो त मां उहा दुआ न घुरी आहे, मां उहा अल्लाह वारी गिफ्ट संभाले रखी अथमि। साईं कंहिंजे लाइ संभाले रखी अथव? साईं जन फरमायो मां पंहिंजे गुनाहगार उम्मतनि जे लाइ संभाले रखी आहे, जिन मूंखे ॾिठो कोन। अब असां मूं तव्हां को हथु खणंदो त असां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वक़्त में हुयासीं या साईं जन खे असां ॾिठोसीं। अलाह कंहिंखे ख्वाब में ज़ियारत कराए, इहा अलाह जी महिरबानी, पर असां हुयासीं कोन, साईं जन खे ॾिठोसीं कोन। साईं जन फरमायो त पोयों मुंहिंजी उम्मत ईंदी जिन मूंखे ॾिठो बि कोन, मूं ते सभु कुझु कुर्बान करण जे लाइ तयारु हूंदा, मां उन्हनि उम्मतनि जे लाइ रखी आहे। साईं उन्हनि खे कहिड़े कमु ईंदी? पाण फरमायो मूंखे जो न ॾिठो त उन्हनि खां कुझु ग़लतियूं सलतियूं थींदियूं, कुझु गुनाह थींदनि, गुनाह थींदनि। पोइ महशर में जॾहिं ताराज़ू लॻंदो, तोर थींदी, त पोइ मुंहिंजे उम्मतनि जी जॾहिं तोर थींदी त उन्हनि जा गुनाह घणा हूंदा, घणा हूंदा। उहे गुनाहनि घणनि जे करे जहन्नम ॾे छिकबा वेंदा। मां ॾिसंदुमि त मुंहिंजे उम्मत जो घणो हिसो गुनाहनि जे करे जहन्नम ॾे थो वञे। मां फौरन उहा रब जे ॾाढो मक़बूल दुआ पेश कंदुमि त मुंहिंजा रब, मां पंहिंजे इन्हनि जे लाइ जेकी सांडे रखी हुयमि, अॼु मुंहिंजी मक़बूल कर। महबूबनि खे हुकुम थींदो त चओ महबूब, अलाह जे पासे न चओ छा थो चई, कहिड़ी छा थो घुरे। रब जेकी बि मुंहिंजी गुनाहगार उम्मत आहे, इन्हनि सभिनी गुनाहगार उम्मत खे इन दुआ जे सदके सभिनी खे माफ़ करे जन्नत ॾे वठी वञे। हे मां साईं जन जी हदीस थो ॿुधायां। साईं जन फरमायो त मां उहा दुआ अल्लाह जे आॾो पेश करे पंहिंजा गुनाहगार उम्मती जहन्नम को छॾाए सभु जन्नत ॾे वठी वेंदुसि। हे त महबूबन करीमन असांजे लाइ इंतज़ाम कयो आहे, इंतज़ाम कयो आहे, इंतज़ाम सचो आहे, थियल आहे। जिन खे कलमो नसीब थियो आहे उन्हनि जे लाइ इंतज़ाम थियल आहे। हिकिड़ो दफ़ो कलमो पढ़ो, सभई पढ़ो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। इहो कलमो पाक आहे। नबी साईं फरमाया त जंहिं बि कलमो पढ़ियो इहो जन्नत में वेंदो, जंहिं बि कलमो पढ़ियो जन्नत में वेंदो। साहिब चयो साईं गुनाह करे पोइ बि जन्नत में वेंदो। साईं फरमायो त गुनाहनि जे करे पोइ बि जन्नत में कलमे जे करे वेंदो। किसो तमामु वॾो आहे। उन साहिब हाणे ॿीहर बि चयो साईं गुनाह करे पोइ बि जन्नत में कलमे जे करे वेंदो। साईं जन फरमायो पोइ बि वेंदो। हुन टीहर चयो साईं गुनाह फलाणा फलाणा गुनाह करे पोइ बि वेंदो। टे दफ़े सां साईं जन थोरो नाराज़ बि थिया त मां जॾहिं तोखे चवां थो त पोइ बि कलमे जे करे वेंदो वेंदो वेंदो, तुंहिंजो नक मिटीअ सां मिले। अरबीअ में लफ़्ज़ मुस्तफ़ा साईं जन जी ज़बान खां निकिता त रग़म अला अनफ़ अबी ज़र, अबू ज़र जे नक ते मिटी लॻे, अलाह कलमे जे करे छॾींदुसि। कलमे जे करे जन्नत ॾे वेंदासीं। छड़ो मौलवी न वेंदा, छड़ो रोज़ायत न वेंदा, बेरोज़ायत बि वेंदा, नमाज़ी न बेनमाज़ी बि वेंदा, हाजी न बेहाजी जिन कुझु न उहे बि वेंदा, जिन खे कलमो नसीब थियल आहे उहे वेंदा जन्नत में। बाक़ी वेंदा कीअं? अलाह शला असांखे इज़त सां मोकिले जन्नत ॾे। हा वाह, इज़त सां मोकिले। कंहिंखे जो वाह पादरनि जो हार पाराए धिकड़ो बि ॾिजेसि, हल हल अॻियो हलवो तुंहिंजे लाइ तयारु आहे। वरी हेॾो ॿियो अचे को भुजो बि ॾेसि, वरी को थुक बि हणेसि, अॻियो हलवे जी देॻ चाली पई आहे, हल हल तो खारायूं था। वेंदो त उन देॻ ॾे वठी त वेंदसि, पर हालत जेकी विच में थींदी अलाह छड़ा अहिड़ी हालत खां बचाए। मां दोस्तनि खे चवंदो आहियां, अॻे भेरे में मां हितां साईं वटि ज़िलाज में वॾो हिकिड़ो सान कुठल हुयो उज़ईअ में साईं हुयो न, उहे कातियूं काॾे कयव जेके जिन सां गोश्त कटियो हो, हा उहे खंडियूं न थियूं आहिनि, खंडियूं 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 थियूं, उहे काॾे वाह में उछलींदव, तिखी कयो कराईंदव। लोहर उन कातीअ खे माखी मखींदो,
लोहर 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 काती जो खंडी थियल बाह में उड़ी पियो बाह को पचाइण खां पोइ मखण मखींदुसि मखण मखींदुसि कि न हथोड़नि दी मार दी हा न कलमे पढ़ण जे करे जन्नत जी मोमिनऊ तहां असांखे टिकट मिली वई आहे अमल चङा कंदव त बचंदासीं अमल बुरा थींदा त पोइ लोहर वांगुरु ईअं कातीअ खे पोइ धूड़िया इहो बाह बि थींदी त इहो कुटको बि थींदो पोइ लोहर जो हथोड़ो हुजे हेठों में लोह हुजे मथों में हथोड़ो हुजे पोइ विच में कातीअ जो हाल छा हूंदो अलाह दुआ थो कयां अहिड़े माहौल खां बचो जंहिंखे कलमो नसीब थियो आहे कलमे जी माना छा आहे कलमे जी माना अथव शिरक खां बचणु कलमे जी माना छा आहे अबा शिरक खां बचणु अल्लाह जे रसूल फरमायो त अल्लाह खे कंहिं बि गुनाह ते एॾी बाने जे गुनाह ते कावड़ न ईंदी आहे जेकी शरीक बणाइण ते ईंदी अथसि साईं जन फरमायो त कंहिं गैरतमंद मर्द खे पंहिंजे ज़ाल ते गैरत एॾी न ईंदी जेकी अल्लाह खे गैरत ईंदी आहे शरीक बणाइण ते सभु कुझु अल्लाह अबा इज़त ॾियण वारो केरु आहे हाँ ज़िलत ॾियण वारो केरु आहे कुर्सी ॾियण वारो केरु आहे खसण वारो केरु आहे हयाती ॾियण वारो केरु आहे मौत ॾियण वारो केरु आहे इज़त ज़िलत ॾियण वारो केरु आहे बीमारी ॾियण वारो केरु आहे शिफ़ा ॾियण वारो केरु आहे इहो अल्लाह आहे जेको इन में ॿिए खे शरीक कंदो वेंदो त हे बि करे सघे थो ईअं कंदो इनखे चइबो आहे शिरक अल्लाह वारा मामला ॿिए ॾे आण इनखे चइबो आहे शिरक इहो नाहे जन्नत जी टिकट कलमो मिली वई पोइ तव्हांजी मर्ज़ी कराची जी साईं तव्हांखे सऊदीअ जी वीज़ा मिली वई आहे सऊदीअ जी वीज़ा मिली वई पोइ हाणे तव्हां हितां कराचीअ ताईं कीअं वञो हवाई जहाज़ में वञो सखर खां एयरपोर्ट तां तव्हांजी मर्ज़ी कार में वञो तव्हांजी मर्ज़ी कोच ते वञो तव्हांजी मर्ज़ी भला ॿियो न त मोटर साइकिल ते वञो तव्हांजी मर्ज़ी हा भाउ ॿियो न त ट्रैक्टर ते वञो तव्हांजी मर्ज़ी पैंडल साइकिल ते वञो तव्हांजी मर्ज़ी वेंदव त पहुचंदव ओॾहें पर पोइ हालत केतिरी थींदी उहो हर को पाण ॼाणे थो जेको हवाई जहाज़ मां वेंदो आसानी सां पहुचंदो कोच में वेंदो कुझु तकलीफ़ लोॾनि लमनि जी थींदसि किथे ब्रेक किथे मथो लॻंदुसि किथे कीअं थींदो पर पोइ आसानी सां पहुचंदो वरी जेको मोटर साइकिल ते वेंदो उनखे तकलीफ़ घणी जेको ट्रैक्टर ते वेंदो अञा घणी पियो हेॾो लॻंदो पर जेकॾहिं कंहिंखे केल में रसो ॿधी ऐं ट्रैक्टर में पोयां ॿधिजे त अबा हिन ढांचे खे कराची पहुचा इहो ढांचो त माण्हू गेल गेला ट्रैक्टर जी हूंदी कॾहिं हुन पासे ॾांहुं कॾहिं हुन पासे ॾांहुं इहे खलूं बि लही वेंदसि हॾा बि भॼी पवंदा त ढांचो कराची पुॼंदो कलमो तव्हांखे मिलियो आहे जन्नत जी टिकट मिली अथव अमल तव्हां असां भला कंदासीं त आसानीअ सां वेंदासीं न त मोचड़ा ठहिया पिया मदा केरु ईअं चए त मोचड़ो थींदो ई न साईं मां कलमो पढ़ियो नबी साईं जो उम्मती न साईं जन फरमायो कलमो तव्हांखे जन्नत ॾे वठी वेंदो पर पाण ई ईंद में हो त कुझु आऊं बि अॻु भरी थियां कुझु मूंखे बि हया अचे मां बि को अलाह रसूल जी ॻाल्हियुनि खे चिंबड़ी पवां होड़ो त रब साईं इंतज़ाम करे छॾियो आहे मां अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला छल तव्हां ई असांखे सम्झण जी तौफ़ीक़ अता फरमाए खैरात साईं जन फरमायो पंहिंजे हयातीअ में खैरात कयो पंहिंजे हथ सां खैरात कयो सॼे हथ सां ॾियो त खॿे हथ खे ख़बर न पए ईअं लिकाए पिया मिसकिननि ग़रीबनि खे ॾियो इहा वॾी तव्हांजी मक़बूल खैरात आहे ईअं रिवायत में ईंदो आहे त जंहिं माण्हूअ पंहिंजे हयातीअ में हिकिड़ी खारक थोरो मूंखे तवजो कजो हयातीअ में हिकिड़ी खारक खैरात कई पंहिंजे हयातीअ में मरी वञण खां पोइ उन जा वारिस खोड़ खैरात करनि खारकुनि जो एतिरो सवाबु न मिलंदो सयूं एतिरो न मिलंदो जेको जंहिं पाण हिकिड़े हथ सां पंहिंजे सां हिकिड़ी खारक खैरात कई तंहिंजे करे तव्हां ई असांखे मां तव्हांखे सभिनी खे ईअं चवंदुसि तव्हां पोयनि जे आसरे ते न लॻिजो हे त भाग वारो आहे उहो माण्हू जंहिंजो पोयों माण्हू क़ुर थो पढ़ाए भाग वारो आहे उहो माण्हू जंहिंजो पोयों माण्हू मिसकिननि खे थो खाराए मिसकिननि खे ढकाए न त मूंखे मुंहिंजी बि उमिरि कुझु वॾड़ी आहे हे वॾड़ा असांजा वेठा आहिनि पुराणे वक़्त में रेडियन ते बि ऐलान थींदो त फलाणे जे ॿारहें जे मौक़े ते साईं टूर्नामेंट थींदी वॉलीबॉल रांदि थींदी तव्हां ॿुधो अलाए कोन ॿुधो साईं वॉलीबॉल रांदि थींदी फलाणे जे ॿारहें जे मौक़े ते है न पर कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो फलाणे जे ॿारहें जे मौक़े ते रिछ ऐं कुतनि जी बछ थींदी जंहिंजे ॿारहें ते रिछ ऐं कुते जी बछ थिए उहो अबो क़बर में उघराई ॾींदो त मुंहिंजो पुट पोयों भलो कमु कयो अबा उहो छा कंदो तंहिंजे करे सभ खां भलो अमल इहो आहे त पाण पंहिंजे हथनि सां पंहिंजे हयाती में खैरात कयो जे न त पोयनि खे अलाह तौफ़ीक़ ॾे त अहिड़ा प्रोग्राम करे जंहिंमें अलाह ऐं अलाह जे रसूल जूं ॻाल्हियूं कजनि इहो क़बर में ओने मैयत ते अजुर पुॼंदो पर ओतिरो घटि पुॼंदो जेतिरो पंहिंजे हथ सां करे असां बि हिरी विया आहियूं असां चवंदा हिते खाओ पीओ
वो जो असांजो फलाणो मौलवी आ उन्हें के वठी अचजो बस वो कुरान पाक भी बख्शींदो 7 जुमाणा भी खाराइजोस सयूं भी खाराइजोस हलवो भी खाराइजोस माखी भी खाराइजोस मक्खण भी खाराइजोस भलियूं खारकूं खाराइजोस साईं और भले कयूं उन जी बेकरी जो केक भी खाराइजोस इहो मौलवी खाइंदो अब्बे सां इन जो फर्क कोन पवंदो त अब्बो कबर में उगराई ॾींदो त मुंहिंजे पुट भलो कयो मौलवी इहो मौलवी त खाई वेंदो खुदा जो कसम खणी थो चवां खुदा जो कसम खणी तो चवां त मूंखे तव्हांजे अबे तव्हांजे फौतगन सां एतिरी दिलचस्पी कोन थींदी जो मां तव्हांजे वॾनि जे लाइ रोई रोई दुआऊं घुरां तव्हांजो हिकिड़ो लफ़्ज़ अल्लाह खे चवणु पंहिंजे औलाद जो त मुंहिंजा रब मुंहिंजे अबे खे माफ़ कर मां मौलवीअ खां 100 दफ़ो उन जो अजुर वधीक मिलंदो तंहिंजे करे छड़ो असां मौलवियुनि ते बि न भाणिजो त बाबा पोइ वरी अचे साईं ख़त्मु ॾींदो मौलवी साहिबु पोइ इहे भाग जुदारा मौलवियुनि जा अलाह कंहिंखो खाराए 7 जुमाणा भला मरी वञण जे लाइ भला 8 छो न भला 10 छो न हा भला 5 छो न 7 छो इन में का ॻाल्हि आहे त भला हूअं न मिलंदा त ईअं थिए बहरहाल इहा बि सुठी ॻाल्हि आहे कंहिं मिसकीन खे खाराइजे थोरो तवजो कजो ख़ैरात अलाह वटि उहा मक़बूल आहे जंहिंमें कसरत मिसकीननि जी हुजे पर मुंहिंजा अमीर दोस्त मुंहिंजा वॾा दोस्त वॾेरा दोस्त उहे त अचे ख़ैरात में कुकड़ियूं खाइनि मां मिसकीन खे ख़ैरात में धिको ॾियां त परे थी अॻ में मुंहिंजा दोस्त खाइनि ख़ुदा जो कसम खणी थो चवां अलाह खे इन ख़ैरात जी परवाह न आहे ख़ैरात कयो मिसकीननि सां गॾिजी सघे सभु जो ईअं वियो हिकिड़े दस्तरखाने ते मिसकीन बि हुते जंहिंजा लटा फाटल हुजनि उहो बि तव्हां सां गॾु वेठो हुजे जंहिंजा लटा सुठा हुजनि अलाह खे इहा ख़ैरात बणनि था मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे भाऊ ख़ैरात जो कमु कयो पर मौक़े भले सां रमज़ान जे मौक़े ते मौलवी बि खाईंदा ॿिया बि खाईंदा सभई खाईंदासीं ईअं सभिनी जे लाइ हिकिड़ो जहिड़ो ताम हुजे इन खे चइबो आहे ख़ैरात सभिनी जे लाइ हिकिड़ो जहिड़ो ताम हिकु जहिड़ो ताम बाक़ी मिसकीन खे धिको ॾे परे थी तूं परे थी हाले साईं वेठो आहे साईं मुंहिंजो खाई वठे त पोइ न उन मिसकीन खे सॼे साईं सां गॾु यार ॾिसूं त साईं तुंहिंजो ख़ैरात खाए थो की नथो खाए पोइ ख़बर साईं जे बि प्यार जी पवंदी त केतिरो मां प्यारो खां मिसकीननि खे खारायो इहा अलाह वटि ख़ैरात जो वॾो वॾो अजुर आहे मां अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला मरहूम बादल साईं जे क़बर ते अलाह ताला रहम जो मींहुं नाज़िल फरमाए अबा मस्जिद जो कख को मुला मौलवी को पीर फ़कीर को बुज़ुर्ग कोन्हे कुझु न कुझु इन्हनि खां ग़लतियूं थींदियूं पोइ कंहिंखां घणियूं थींदियूं कंहिंखां थोरियूं थींदियूं अलाह करे त घटि थियनि त भलो आहे घटि थियनि त भलो आहे बाक़ी थींदियूं सयूं पोइ जेकॾहिं मूंखे ज़रूरत आहे मां अलाह खां गुनाह पंहिंजा माफ़ करायां त पोइ ॿिए खे बि अलाह में हुज करणु खपे जे रब मुंहिंजा माफ़ कंदो त हुन जा बि माफ़ करे सघे थो हुन जा बि माफ़ करे सघे थो तंहिंजे करे सभई पंहिंजे रब जे आॾो अचो रब जहिड़ो मौलवियुनि जो आहे तहिड़ो जाहिलनि जो आहे रब जहिड़ो निमाज़िन जो आहे तहिड़ो बेनमाज़िन जो आहे ही जुदारी ॻाल्हि आहे त बेनमाज़ीअ खे पाण सोचणु खपे बेफ़रमान पुट खे पाण सोचणु खपे बाक़ी अलाह सभिनी जो आहे अलाह जे इलाह हुजण में को बि फ़र्क़ु कोन्हे त मौलवी सां अलाह वधीक ठहियल आहे बाक़ी ॿिए सां अलाह ठहियल न आहे अचो त हिकिड़ो मां तकड़ में वाक़ियो ॿुधाए ॾियां ॿुधा अलाह जी नज़र असांजे दिलि ते हूंदी आहे मौलवी सॼो ॾींहुं मुसले ते वेठो हुजे ऐं दिलि में हुजेसि त इन जा पेर कीअं कढां ख़ुदा जो कसम आहे इन जे मुसले ते बीहण अलाह खे परवाह न आहे भले इहो सजदा इन सजदनि जी परवाह न भले हज करे रकात ॾे रोज़ा रखराए रोज़ा खोलाए पर दिलि में ॿियाई अथसि इन जा पेर कढां अलाह वटि इन्हनि शयुनि जी परवाह कोन्हे इहो ईअं थो वञे ईंदो आहे रिवायत में मूसा अलैहिस्सलाम तूर सीना जबल ते वेंदो अलाह सां हम कलामी थींदो अलाह सां ॻाल्हाईंदो तूर सीना जबल ते हिकिड़ी जाइ ठहियल हुई हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम होॾे हुयो हज़रत मूसा अलैहिस्सलाम वञे पियो ॻाल्हि ॿुधण जहिड़ी आहे ॾाढी टाइम बसि पूरो थियण वारो आहे हज़रत मूसा अलैहिस्सलाम वञे पियो मूसा अलैहिस्सलाम खे पंहिंजे सहुरे जेकी लठ ॾिनी जेकी अलाह पुछियोसि त छा अथई चईं लठा उछलई त नांगू थी पई सभिनी फिरौन वारनि जादुनि खे सभिनी खे खाई वई उहा लठ हज़रत मूसा अलैहिस्सलाम हथ में हुजी वञे पियो ॾिठई त ॾींहुं ततल हो वण जे हेठो हिकिड़ो बकरार पाण बकरनि जूं धणुर ढलियूं ऐं उहो वेठो कुझु ॻाल्हाए पियो मूसा अलैहिस्सलाम हुन ॾे कन ॾिनो त अलाए छा थो चए हाणे ॿुधो थोरो ॿुधो उहो बकरार ॾे जो मूसा अलैहिस्सलाम कन ॾिनो त बकरार पियो अलाह सां ॻाल्हाए अलाह हीअ मथे मुंहुं करे पियो अलाह मां हे कुझु बकरियूं हने इहे चारियां थो त थकिजी थो पवां रब तूं हेॾो जो जहान हलाहीं थो त तूं बि थकिजी पवंदो हूंदे अलाह मां अञा ॾढो आहियां रब हेठि लही आहे त मां तोखे ज़ोर ॾियां रब हेठि लही आहे मां तोखे बकरियुनि जो ताज़ो खीर पीआरियां रब तूं थकिजी पियो हूंदे मूसा अलैहिस्सलाम जो अलाह खे तूं बसि जीअं लठ हथ में ठगा कढाई त शिरक निकिरी हज़रत मूसा चयुसि कंहिंसां थो ॻाल्हाईं चई मां अलाह सां थो ॻाल्हायां जहिड़े अलाह सां ईअं ॻाल्हाइबो
अल्लाह खे ईअं तो चई त थकिजी पियो अल्लाह खे चई कीअं चवां मूसा अलैहिस्सलाम सम्झाइण खां बाद मूसा अलैहिस्सलाम तूर ते वियो जॾहिं तूर ते पहुतो त अल्लाह सां हम कलामी थियो त पहिरियों ॾोरा पोइ अल्लाह ताला मूसा खे इहो ॾिनो त मूसा हो मुंहिंजो दोस्त मूसा कीअं कचहरी पियो करे उनखे धक्को हणी मूंखां परे कीअं कई मूसा मुंहिंजो दोस्त कचहरी पियो करे तूं उनखे धक्को हणी मूंखां परे कीअं कयो मूसा अलैहिस्सलाम चयो मुंहिंजा रब हो त तुंहिंजी शान में तौहीन पियो करे अल्लाह साईं फरमाए त मुंहिंजी हुनजे नज़र दिलि ते ई हुनजे दिलि में जेकी ॻाल्हि लफ़्ज़ हुन खां ॿिया पिया थियनि असां सही पिया लिखाए छॾियूं छो त हुनजे दिलि में मां अल्लाह सां प्यारु हुयो सो असांजे दिलनि ते अल्लाह जी नज़र अथव असांजी इबादत न उन्हनि ते अल्लाह जी नज़र न आहे मां ॿुधाईमांव न जेकॾहिं दिलि में मुंहिंजे में बग़ैड़ो आहे त ॿिए जा पेर कढा पोइ भले सॼो ॾींहुं मुसले ते बीठो हुजां तस्बीह हथ में हुजे इन तस्बीह इन मुसले ते अलाह बीहण जी परवाह न आहे मां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला शल तव्हां ई असांजे दिलनि जो इस्लाह फरमाए उहो चवंदा आहिनि त भई दिलि जो कारो न हुजे हा न रंगो कारो आहे त का मसइलो न आहे शल असांजी दिलि रोशन हुजे अल्लाह खां दुआ थो कयां हिन ख़ैरात जो हिन प्रोग्राम जो अल्लाह ताला उन मरहूम ऐं उन सां गॾु ॿियनि जेके बि उन जा दोस्त जा मरहूम आहिनि मर्द औरतूं वॾड़ा अल्लाह ताला उन्हनि सभिनी खे सवाबु इन ख़ैर जो पहुचाए बहरहाल टाइम बि काफ़ी थी वियो ऐं टाइम घणो हुजे त कुझु ॻाल्हायूं हाणे मां हिकिड़ो तकड़ में हिकिड़ो हमद अव्हांखे ॿुधायां थो हमद जा ॿोल आहिनि त फलक अर्श कुर्सी ज़मी कंहिं बनाया सो अल्लाह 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 उन में इहे लफ़्ज़ आहिनि त राति जो सुम्हिया पिया हूंदा आहियूं असुर थींदो आहे पखियुनि जा चीकट थी वेंदा आहिनि ओ पखी सुजाग थी करे रब जो ज़िक्र कंदा आहिनि त रब राति ख़ैर जी गुज़ारी थी रब हाणे सुबुह जी पारत थी गुज खालड़ी करे वेठा हुआ वञे हाणे तोखे पारत थी इहे असुर जो ॿोलियूं कंदा आहिनि मां इन हवाले सां कयां थो तकड़ में शेर थोरो ॿुधो फलक अर्श कुर्सी ज़मी कहीं बनाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मी कहीं बनाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी मिट्टीअ मां आदम जो जिस्म कहीं बनायो मिट्टीअ मां आदम जो जिस्म कहीं बनायो बिना पीउ जे पैदा ईसा कहीं करायो फिरौन जे झोलीअ में मूसा कहीं निपायो फिरौन जे झोलीअ में मूसा कहीं निपायो ज़मीन जे तख़्ते ते नबीअ कहीं घुराया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ए फिरौन लदो ख्वाब उन ख्वाब जो ताबीर पुछई दसियों त हिकिड़ो बनी इसराइल जेको तुंहिंजे क़ौम में हिते रहनी था तुंहिंजे शहर में इन्हनि में हिकिड़ो ॿार पैदा थींदो जेको तुंहिंजी हुकूमत ख़तमु कंदो पोइ चऊं हुनजो हल कहिड़ो आहे हल इहो आहे त जेको बि उन्हनि में ॿार ॼमे जेको छोकिरो हुजे नर हुजे उनखे क़तल कराए छॾ जे आयो त खुशी वेंदो पोइ किताबनि में ईंदो आहे त 70,000 ॿार फिरौन कुहराया त मूसा पैदा न थिए अलाह साईं चयो त मूसा पैदा थींदो पालींदोमांसि तुंहिंजे घर में क़ुरान पाक ईअं चयो आहे थियो बि इहे अमर खे पुटु ॼमी पियो उहो ॻोल्हींदा पिया वतन लबा को घर में ख़बर चार कंहिं वटि ॿार जाओ उहो हिन घर में ॿार जे रोअण जो आवाज़ आयो अथव ओ दरवाज़ो खड़कायो बाबा कहिड़ो ॿार तव्हां वटि राति ॼायो आहे उहो ॿार ॾेखारियो छोकिरो आहे की न छोकिरी आहे उमड़ जो चयो त हाणे काॾे वञा ख़बर अथसि त ॿार कुसनि था पिया पोइ चई रब मां काॾे वञा अलाह साईं फरमाए त दिलि न घबराए पेटड़ीअ में बंदि करे पोयों जेकी शाख वही थी इन में लोड़ ईअं लोड़ हिकु क़ुरान पाक जो ॼण त तव्हांखे तर्जुमो करे थो ॿुधायां क़ुरान जो वाक़ियो आहे लोड़ियईं उहा वाही हलंदी हलंदी सिधो फिरौन जो महलात वारे बागीचे में उहा माई सुहारी फिरौन जे घर वारी वरी सहेलियुनि सां घुमे फिरे पई हा ॾिठो त पेटी आहे छा आहे पाणी में लुड़ंदी थी अचे कढी वठो ॾिसनि त नंढड़ो ॿार गुलाब जो गुलड़ो न चयो त भाई कंहिं माउ पुसणु पसंदि न कयो मुंहिंजो मुड़ुसु कोराए थो ॿार कंहिं पसंदि न कयो आहे लोड़ियो पसंदि कयो त हिन भला पोइ बि अखियुनि ॾाढो मरे त न कुसे त न चई त हाणे भलो आयो आहे त पोइ असां मूंखे बि औलाद कोन्हे पुटु थी हिनखे बणायां अलाह साईं चयो त तूं 70,000 ॿार कोराया पर हिनखे आणींदुमि वरी पालींदुमि तुंहिंजे घर में हा वाह वाह ख़ुदा चई मिट्टीअ मां आदम जो जिस्म कहीं बनायो
बिना पीउ जे पैदा ईसा कैं करायो फिरौन जे झोलीअ में मूसा कैं निपायो ज़मीन जे तख्ते ते नबीअ कैं घुराया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी सिज चंद्र तारा कया कैं रोशन बिना वटे कपह ऐं बिना रमज़ रोगन सरचाए सभिन खे ॾिसे की न ॾोहन सरचाए सभिन खे ॾिसे की न ॾोहन हवा बाहे पाणी दरिया कहे वहाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी कई जानवर था झंगन में गुजारने समर साण तिनखे नकी बाह बारने असुर जो उथी पंहिंजो साईं पुकारन असुर जो उथी पंहिंजो साईं पुकारन उञायल बुखायल उहे कहें खाराया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी करे कमन पंहिंजन में पंहिंजी सिधाई बिना मशवरे जे बणाई खुदाई सजी खल्क उन दर करे थी गदाई सजी खल्क उन दर करे थी गदाई बादल भर जी रहमत मीह कहें वसाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी कई साल सदियों गुजरी वियो ज़मानो बंदोबस्त सां थो हले कारखानो सायो कर जो सुल्तान छॾे ॾे बहानो लखे कहें मराया लखे कहें जियारिया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीन कहें बनाया सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंत समीउल अलीम या इलाहुल आलमीन असांजी हाज़िरी खे क़बूल फरमा या अल्लाह असां में जेके मरीज़न खे शिफ़ा कामिला आजिला ता फरमा या अल्लाह असां में जेके ज़रूरतमंदन उन्हनि जो जायज़ ज़रूरतूं पूरियूं करण फरमा या अल्लाह असांजे घरनि जो इस्लाह फरमा या अल्लाह असांजे औरतुनि असांजे औलाद जो इस्लाह फरमा मुंहिंजा अल्लाह असांजे औलाद खे सालिह बणाए जिन खे औलाद आहे उन्हनि खे सालिह बणाए जिन खे औलाद न आहे उन्हनि खे नेक सालिह औलाद जो तोहफ़ो नसीब फरमा अल्लाह असांखे रमज़ान जे अदब एहतराम करण जी तौफ़ीक़ अता फरमा या इलाहुल आलमीन असांखे रमज़ान जे क़दर क़ीमत करण जी तौफ़ीक़ अता फरमा या अल्लाह असांखे रमज़ान जूं सभई फज़ीलतूं नसीब फरमा या अल्लाह असांजे बिरादर दोस्त ही जेको प्रोग्राम रखियो आहे पंहिंजे अब्बे जे ख़ैरात जे लाइ इन ख़ैर खे पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करणु फरमा उन जे अब्बे खे जन्नतुल फिरदौस में जगह ॾियणु फरमा या अल्लाह असां में जेके भी वॾड़ा नंढड़ा मर्द औरतूं फौत थी विया रब साईं रमज़ान जे भलारे महीने जे करे सभिनी जी बख़्शिश करणु फरमा या अल्लाह तुझे महबूब फरमायो त रमज़ान में मोमिन जी दुआ क़बूल पवंदी आहे या अल्लाह असां तोखां पंहिंजो भलायूं था घुरूं अल्लाह असां तोखां ईमान जी सलामती था घुरूं अल्लाह असां तोखां हयाती सेहत वारी था घुरूं अल्लाह असां पाण में एके मोहब्बत सां रहण था घुरूं या अल्लाह असांजे हाल ते रहम फरमा या अल्लाह ज़िलत ख्वारी खां महफ़ूज़ फरमा या अल्लाह जहिड़ा भी आहियूं तुंहिंजा बाना रब मखलूक खां लिकायो थी तुंहिंजे आॾो ज़ाहिरो जीअं ढकियो थी ईअं रब साईं आख़िरत ताईं ढक रब असांजे गुनाहनि खे माफ़ फरमा असांजे नेकिन खे क़बूल फरमा अल्लाह या इलाहुल आलमीन जिन रोज़ा रखिया उन्हनि जा क़बूल फरमा जिन न रखिया रब उन्हनि खां सुस्तीअ खां कढी उन्हनि खे रोज़न रखण जी तौफ़ीक़ अता फरमा या अल्लाह असां सभिनी खे रमज़ान जो एहतराम नसीब फरमा या अल्लाह
असां सभिनी खे इमामुल अंबिया जे ॾसल रस्ते जे मथां हलण जी तौफ़ीक़ अता फरमा। या अल्लाह या रहमान या रहीम या इलाहुल आलमीन, असां सभिनी जे मौलनि खे माफ़ फरमा, जीअरनि खे दीन इस्लाम सां वाबस्तगी नसीब फरमा। या अल्लाह असां सभिनी खे ॿियो न त हयातीअ में हिकिड़ो ई दफ़ो अदब सां एहतराम सां महबूबन मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हरमन जी ज़ियारत नसीब फरमा। मक्कतुल मुकर्रम बैतुल्लाह जी ज़ियारत, महबूबन करीमन जे हरम मदीनतुल मुनव्वरा जी ज़ियारत। अल्लाह असांखे ईमान सां नसीब फरमा। अल्लाह असांखे ईमान सां रहा। अल्लाह असांजो ईमान सां ख़ात्मो फरमा। अल्लाह असांजे कोताहियुनि खे दरगुदर फरमा। अल्लाह असांजे नेकिन खे क़बूल फरमा। या अल्लाह या रहमान असांजे अबे अम्मा खे सेहत वारी ज़िंदगी नसीब फरमा। या अल्लाह असांजे घरनि खे दीन इस्लाम सां वाबस्तगी नसीब फरमा। या अल्लाह असांजी इज़्ज़तुनि जी हिफ़ाज़त फरमा। या अल्लाह असांखे घुरणु नथो अचे, तूं जेको असांजे फ़ाइदे में तूं सोचे रब साईं उहो नसीब फरमा। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना या गफ़ूर फ़अफ़ु अन्ना या गफ़ूर फ़अफ़ु अन्ना या गफ़ूर। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना व क़िना अज़ाबन नार। सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही व अज़वाजिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।